मोर दुकान में इतना भीड़ कइसे? चल जाके देखथंव का होगे। अरे कइसे? का करत हव मोर दुकान के सामने में? का लेना हे तुमन ला? अरे तुमन ला सब्बो कोई हल्दी काबर चाही? अरे काबर चाही तेला छोड़, जल्दी दुकान ला खोल, हमन ला हल्दी चाही, जल्दी दे, जल्दी खोल दुकान ला। हाँ हाँ खोलत हंव, रुक जा, खोलत हंव। चलो। चल। अरे रुका ना, रुका ना, पूरा मोर दुकान ला पूरा पेल पाल दहा का, पूरा फोड़ दूहूं का? अरे देवत हंव, देवत हंव, हड़बड़ावा मत, सब ला मिलही, ले पकड़। मोला तो नहीं दे यार भैया, नहीं हे का? सॉरी, एक पीस बचे हंव, तोरे बर बचे हंव। चिक्कन पूरा हल्दी बेचा गे, मोला तो हल्दी मंगवाय ल पड़ही। हाँ सेठ जयराम, अरे हल्दी भेजवा देते सेठ, हल्दी खतम होगे। कतका कन भेजवा देने, का 2 लाख? हाँ? अरे वो सब ला छोड़ दे, मैं पैसा डाल दूंगा, भेजवा दो फटाक से। अरे भैया हल्दी दे तो। ले ले। अरे पैसा ल देन, कहाँ भागत हस? अरे पैसा ल छोड़ भैया, मोर मोबाइल ले रख ले, मोर वीडियो वायरल होही त इसने इसने पाँच छह ठो मोबाइल ले डरहूं मैं। ये क्या सुन रहा हूँ मैं? भैया, भैया, हल्दी दे। अरे पैसा ल तो देवा। पैसा तो नहीं है भैया। पैसा नहीं है? देवा मोर हल्दी वापस देवा। बेच के धले पैसा नहीं है। भैया, हमार वीडियो वायरल होही ना, त हमन 10 ठो ले देबो इसने। अरे धरे लाओ। ले भैया मोरे देख। बढ़िया बिजनेस हे रे, 1 रुपया के हल्दी में अतका कन डिचकी पा गे।